जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी आए हन ए जगह बाजार लगथे ते मेर आए हन। कल बाजार रहिस ए मेर, त अभी मौसम देख सकत संगवारी हो, घाम ह थोड़ा बादर टाइप के लागत हे संगवारी हो। फिर आज तुमन ला मैं देखाहा संगवारी हो, हमन के कंपनी के तीर में पार्क बने हे, तेला पूरा बताहा कैसे बने हे, मस्त काय काय लगाए हे पार्क में करके। आज वो सब ला बताहा संगवारी हो, हमन के ब्लॉग में ई सब ह रही आज के दिन। त फिर चलथन संगवारी हो, देख सकत हा घाम कैसे बादर हेवय। फिर चलत हन संगवारी हो अपन रोजमर्रा के जिंदगी म। फिर चलत हन हमर साइकिल म, देख सकत हवा। फिर चलथन संगवारी हो, के टाइम म मिलबो संगवारी हो, टाइम नहीं मिल पाए मोला तो जानबेच करत हवा। टाइम रथे त लंच म निकलथन खा पी के हमन सब झिन। त लंच म मैं देखाहा पार्क ला तुमन ला। संगवारी हो, अभी आए हन पार्क में, देख सकत हवा पार्क ह पूरा है। इसने रास्ता ना तीन ठिक हेवय, एक ठक ए करा है, एक ठक ओही करा है, और एक ठक ओ करा हेवय। और तीन चार ठिक कुर्सी लगा है संगवारी हो, देख सकत हा दू तीन, और एती एक ठिक चार ठिक कुर्सी लगे हेवय। आज पार्क म हन संगवारी हो, देख सकत हा जात हवन वो बंदा मन करा बैठे हे ते मन करा, और तुमन ला पार्क म काय काय लगे हे ते सब ला देखात हवन संगवारी हो, ब्लॉग में बने रहिहा। अरे हो, ऐसे, यार ना पहले वीडियो बनात रहिस हे। क्या हुआ? खटारा हुआ पड़ा है यार, क्या करूँ यार? हाँ। इनके मन का सब चीज से मन उठ गया है। उठ गया है ना? ये धरती पे इंसान से, भगवान से, बस अब तो हिम्मत नहीं हारना चाहिए यार। हार गया यार। संगवारी हो, मन लगा था हिम्मत नहीं हारना चाहिए, काय करही आदमी, सपोर्ट से भी उठ गया यार। बड़ मेहनत करिस हे गा, वो है, बड़ मेहनत करिस संगवारी हो। अउ चला तुमन ला पार्क ला देखाहा, आज मैं कहे हंव पार्क ला बढ़िया से देखाहा कके। काबर के लंच के टाइम में संगवारी हो, त मोर करा अभी आधा घंटा रथे का देवा, आधा घंटा के लंच हे ना, तो जो खाना भी खाना रथे, अउ ओही म टाइम पास भी एती ओती घूमना रथे। तो देख सकत हा, पहली बेल से चालू करत हवा, ये जगह बेल हे संगवारी हो, देख सकत हवा। बेल के पेड़ हे, बढ़िया हे, खाए पिए के चीजें अभी नहीं होए, देख सकत हव। तो तुमन ला देखा, त्रिशूल स्टाइल में बने हे संगवारी हो पार्क ह। ए जगह ला अइसे गे हवय, ए बीच ला अइसे गे हे, अउ ओही कर ला अइसे करके गे हे, ये दे अइसे करके पूरा त्रिशूल स्टाइल में हवय संगवारी हो। अउ मस्त दू ठिक छइहां बैठे के बनाए हवय, देख सकत हवा, दिखत हे ना। तो फिर चलथन संगवारी हो, अंदर पूरा जंगल टाइप के बनाए हवय, अंदर चलथन, देखाथन तुमन ला। देख सकत हा पूरा इसने रास्ता है ना, ये वाला रास्ता तीन ठिक हे, एक ठक ये हरे, अउ एक ठक ओती हे, अउ एक ठक ए छे में हे, तीन ठिक हे संगवारी हो रास्ता ह। अउ ये पानी जगह जगह ना पानी वाला ये लगाए हे, देख सकत हा मस्त पलोय बर। अउ वो कंपनी के बंदा हे, हमन के कंपनी के, त देख सकत हवा। त इसने बने हे संगवारी हो पार्क हे, यह जाम के पेड़ हे संगवारी हो, देख सकत हवा। जाम के पेड़ हे आघू में हे ना, ओकर एकर आघू में ओती हे जाम के पेड़ हे। अउ खाए हन संगवारी हो जाम, त बढ़िया लागत रहिस, फरे रहिस हे। अउ बोइर के पेड़ हे संगवारी हो, चला बोइर ला दिखात हूँ तुमन ला। घर असन तो नहीं रहे संगवारी हो बोइर ह, अउ ना यह थोड़ा छोटे छोटे होए हे का देवा, देख सकत हा। एक ठक रास्ता ये हरे संगवारी हो, अउ ये देख सकत हा बोइर ला बतात हूँ तुमन ला, देख सकत हवा। अब मोर शकल ह कैसे आथे संगवारी हो, आज थोड़ा ना बादर टाइप के हे ना, देख सकत हा बादर हेवय ना, बादर टाइप के हे आज। अउ ये रास्ता ल बतात हूँ तुमन ला, फिर चलथन संगवारी हो, एती देखत हन। तो ये रास्ता एती आए हन, ये देख सकत चिरई मन बर ना मस्त खाए पिए बर बैठे। अभी चिरई बैठे रहिस हे मेर, देख सकत हो उड़िया के ना, देख सकत हवा चिरई बैठे रहिस संगवारी हो। अउ ओकर एक ठक अउ बोइर पेड़ हेवय, ओकर ले जाके दिखात हूँ तुमन ला। जतका पार्क ला ना पूरा बढ़िया से देखाहा मैं हा। ये दे हेवय एक ठक बोइर, इमा के खाए रहेन संगवारी हो, एक घा तोड़ के बढ़िया होथे, बढ़िया लागत रहिस गा ये बोइर ह। देख सकत हा एक ठक रास्ता वो हरे, एक ठक ये हरे, एक ठक वो हरे, एक दो तीन, एक ठक चार, चार ठक रास्ता इसने वाला हेवय संगवारी हो। तो चलथन, देख सकत हवा चिरई मन के ना बैठे बर मस्त बनाए हे घोंसला। अरे चिरई देखिए, देखा, देखा, ओ दे बैठे चिरई, देखा, ओ देखा, चिरई दिखा संगवारी हो, एक नंबर हे। उसने खाए हो, वो सिरवा डरिस हो, पूरा भर रहिस हो खाए में ना, ओकर चारा पूरा भर रहिस हो। तो चलथन संगवारी हो, तो आज बादर टाइप के हे ना संगवारी हो, तो पूरा ना बादर ह पूरा देख सकत हवा। घाम नहीं जनाथे अभी उतना, 11 बजे ना संगवारी हो, घाम बनेच होत रहिस हवय। त देख सकत हव पार्क ह बढ़िया हेवय गा। क्रिकेट लगात हे संगवारी हो, चल रहा है क्रिकेट। संगवारी हो, एती बोइर पेड़ बहुत हे, देख सकत हे, इधर बोइर पेड़। ये रास्ता हे संगवारी हो, एती ला आथन, ए डहर ला आथन ना, पूरा बुता आथन ए डहर ला। अउ एती रास्ता हे पूरा, देख सकत हवा, मस्त हे। तो संगवारी हो, देख, हम आज पार्क ला तुमन ला दिखाए हन संगवारी हो, देख सकत हवा, मस्त हे गा। संगवारी हो, दोस्त करा फेर जात हन, देखत हन ओकर काय दिक्कत परेशानी तेला पूछथन। ठीक है ना संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहा हमन के। संगवारी हो, ज्यादा कुछ तो मैं जानता हूँ, मोर है ना ब्लॉग है उसने रथे, मैं जिसने बोलता तिसने मैं बनाता। मैं नहीं कहा कि मोला स्टाइलिश दिखाना है कि कुछ ये बोलना है करके, और जिसने पाथा तिसने बोल देता गा, वही नहीं कि मैं यह बोला था करके। और आज बादर है ना, बादर है तो बढ़िया दिखाथे भाई। त देख सकत हा पार्क में तो लंच के टाइम में संगवारी हो, एमन ना पार्क में आदमी मन रबेच करथे। ये दे हंसी मजाक होत हे एमन, हंसी मजाक होत हे भाई, वो वीडियो बनात हे। त ये हा तो दुखी है बेचारा, काय बात है त। हमारे पास भाई मोबाइल टूटा फूटा है, क्या करें? तो चलो अब चलते हैं। ये बड़ा उदास है यार आज, क्या बात है? उदास यार, आज 10 दिन हो गया है। 10 दिन? क्यों? जिंदगी में उथल पुथल हुआ पड़ा है। वो ही तो बात है यार, हमारा भी जिंदगी में थोड़ा देर जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। हमको घमंड कहाँ है यार? तो संगवारी हो, पार्क ला तो मैं दिखा दे हूँ और टाइम भी हो गए है, हमन जात हन फेर कंपनी में, फेर मिलथन संगवारी हो 4 घंटा बाद, जो भी 4-5 घंटा बाद, ठीक है संगवारी। संगवारी हो, हमन आज नाइट में हन संगवारी हो, तो आप हमन देख सकत हवा, मैं चेक करवात हूँ संगवारी हो, तो अरे खाबो, काबर कि हो गए, वो जगह घूमत रहे ना, एकर बर। फिर चलथन संगवारी हो, पैक करवा के फिर कंपनी चलथन। ज्यादा कुछ नहीं बोला संगवारी हो, और ये जगह जगह कैमरा लगे रहते संगवारी हो, वीडियो नहीं बनावा, ज्यादा कुछ तो नहीं कहा। तो ब्लॉग ला इस जगह समाप्त करता संगवारी हो, फिर मिलता हम एक नया वीडियो में।